Hello, hello. Hello, hello, hello. परिवार छ, एनच दुःख छेनी, आज आपणे वस्तीवालेन दुःख छ। जत्रा आपण कळवटी तांडो छ, इंदून चकेन दुःख छ। मनक्यान मनक्या कनाई हरदा तो रेनी भेन। मनक्या मनक्या सारखोच छ। प्रत्येकेन दी आंकी, दी कान, नाक, मुंडो, श्वासोश्वास सारखोच छ धेर। फक्त काळो न गोरो, फक्त दी रंग छ। मनक्या रंगे रुपयान मनक्या आठवण करेनी, मनक्यार गळेन आठवण कळच। पछ मनक्या कसोई रो। काळो रो, केदरो रो, उचो रो, पुरोलो, ठेंगणो, ठांगणो, वाकरो, विकरो, कशी कानी रे। पण मनक्या गळेन किंमत करच। जो आज आपणे वस्ती माईती प्रेमचंद मामा चलो गो केरे छा आपण, पण ऊ लार रे गो, आपण रे सारू आये छा। अन जेन रे सारू आये छा ई वात कळ जाती भी है, तो आज सदरेर पाया छा, आज आपण प्रेमदास मामारे, प्रेमचंद मामारे तेरवी मा आये छा। म जना सांभळो, जना हमारो आडे साहेब मन को बाबा, तार आडनाव काई छ के लागो, मको आडे छु, म ई के लागो, भावकी छ, आपण सगासेण छ के लागो ये। प्रेमचंद मामा के लागो, 2500 लोकूर सेवा करतो तो के लागो, 2500। वर समरो के लागो, पंगत, पाणी, भजन्या, गिजन्या, बलाणो, लाणो, मेळणो। वो के लागो, चंदणे नी रे के लागो, तो मर जायेर बाद वो अमर रेवाळो छे। तो आज आपण जो भजन करी बला मेले छा, हमार भीमराव महाराज, हमार सगुणाबाई, हमार नाथ महाराज, आचे प्रकारे आपणेन बोध देवाळ छे, शब्द रे शब्द मन वेजाय, तो मन बेटा समजन ताळीन तो माफ करियो, आज आशा करू छु, आणि लगेच मारे छोटेस कार्यक्रम सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म गुरु तस्मै वै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जेठालाल महाराज की, सती सामकी मातोसरी की, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, संत लुभंत महाराज की, गुरुदेव तुकाराम महाराज की। राम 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 सीता राम। हे राम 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 राजा राम रे। राम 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 राजा राम। हे राम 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 राजा राम। थोडा बाजू। राम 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 सीता राम। राम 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 राजा राम रे। राम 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 राजा राम। हे राम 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 राजा राम। दिनो ताकद हनुमानेन। लायो नाम दिबार वतन रे। राम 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 राजा राम। हे राम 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 राजा राम। दिनो ताकद हनुमानेन। लायो नाम दिबार वतन रे। राम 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 राजा राम। हे राम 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 राजा राम। राम नाम भजो रे भाल्या थोडी। पापेरी बाळाली। लखे रे बाटा पर। बाटा तरगे पाणी माया बोया बाए रे। राम, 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 राम। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तो ना तो हाक मारू सरुआ मारो। चराचर भास्कर चैतन्य शक्ती परब्रह्म जगद्गुरु स्वाम्या प्रार्थना कीदे। वा। अन आंगेरो गावण्या गायो। लिए गजरा एक तोलेमा। वा, वा, वा। या तार नामेर जो गजर खरी एक लागो, तो तोलेम रखाडेस के लागो। तोल म्हणजे कळगो? तोल म्हणजे वजनेती। वा, वा, वा। किमतेती। हा, वा। ओन मान मर्यादेती। हा, बरं। ओर किंमत व्हायच्या। वा। पण ओई मर्या मा के लाग बेटा। हा। मारो तो पत करिये। शाबास। मारो वर्त करिये। हाव नी। जेन के लागू मस्त ती रकाडी। हा। मन क्या पत वर्त करू लागे, जेर बादच किंमत मळिये नी। वा, वा, वा। निकर रे, वो मामा चष्मा लगा मेलोस। हा। चष्मा लगा मेलोस। हा, लगा मेलोस। अन ओन काच मत रेत, अन बावडी कतरी यात रेत। हा। वो चष्मान किंमत छ काई? हा, छेनी। छेनी। हा। पण चष्मा माई चष्मा छ ती। हाव नी। एक छ उचेरो सादा न हेटेरो तो पाइंडेरो। शाबास। उचेरो सादा छ। हा बरं। अन हेटेरो पाइंडेरो छ, बारीक अक्षर मोठे दिखावच, मोठे। दिखाव। जो मर्या मा केले की बेटा जो मारो पत करिये, हा। नेम करिये, वा। मारो वर्त करिये, अन नेमे पतेती चाले के लागो ओन तोलेम रकाडियू म। वा। पैसा आभार वर्त काई छे? बंजारा का यही धर्म है बोले। कसब को गया बेचना नहीं, हमारा खानदानी गोरमाटी धर्म है। लेकिन क्या करना मोतीवाला, हमारे तो गया घर पर मर्री नहीं। वा, वा, वा। जना गावडी जवान रच, दूध देवाळ रच, जना याडी दूध काढे नंबर पेलो। वा। अन गावडी सारू भारा मोठे। खरेर। अन गावडी आडगी डंगरी वेगी। हो। अन पच कच कसाब भाई। आजा। घर पे आना। घर पे आ जाओ। मेरे घर पर एक गया बूढ़ी हो गई है, इसको ले जाना, काट के खाना। वा। शाबान को काई? कोनी? अरे जना जीवतापणा याडी समजीची। वा। दूध जना याडी समजीची। अन डंगरी वेजाव जना अन खटीकेन देना की आपण आशीर्वाद दिये। हा, हा। हमारो महाराज ऊच के लागो। भीमराव महाराज। हा, बापू तार वाजगो ढोल। काई काई तरी बोलो, पण आसो बोलो। वा। अब का रे ऊ वेगो। हाव नी। बंजारा का यही धर्म है, बोले बंजारा में कोंबड़ी पालना नहीं। नहीं। लेकिन क्या करना मोती वाला? देख। उसके बिना तो हमारी पार्टी हो रही नहीं। नहीं। अब गावरानी कत मळ री, अब तो बायलर ठपकारते इंटरेस्ट लो। हाव। अंगाडी वेती काय बापू तार राजेम बायलर? कोनी। अब वर आयची बायलर। हाव। जना ते काय कम आयच काय बेमारी? अंगाडी अटॅक तीन वेळा चान्स देतो तो। अब तीन फिन काई छेनी, एकेमच बुई। काय वेगो रे? माटी खासतो खासतोच मरगो बडा। चले गो। एक चान्स अब, डबल छेनी, डबल छेनी। करतानी संत के, नेकी कर बंदे मोफत का खाना छोड़ दे, न करूँ उसका भलाई तो बुराई करना छोड़ दे। वा, वा। जना हमारो महाराज केलागो, जन्मे जकोण मालम छ आपणेन। कुणसी तारीखेन जन्मे, कुणसे टाइमेन जन्मे, कुणसे दन जन्मे, ई मालम छ। पण मरिया जकोण मालम छेनी। अतराई मन मालम रेता हम डेरिंग करते हिंडरे छा। आज वाटेती आरे हम, एक मोटरसायकल वाळो गाडी हाकाळरो, ओर साइटेन छोड़न परले साइटेन इंडिकाळो आयो। कतेसी वाचू? बोरी कन। बोरी कन, मारो देखीची माटीन, गोडे माईती तोडो, धणी मरगो न बाई ढावलो करी साहेबा। अब कशेर साहेबा, मग तारो चलो गो। चले गो, खसा गो। ये सर, साइड देखन हाकालो रे। ई जीवन पुन्हा मळेनी, एक बार मळो छ। डबल मळे करता काई भरोसो छेनी, काई भरोसो? छेनी। ई ठालो मायारो बाजार छ, मायारो बाजार। अन असो एन वगान जावा की एन पतेती रकाडन जावा, न एल्लार आशीर्वाद मळान जावा, आशीर्वाद मळान। जायरो। प्रत्येक मनक्यारो दोष निकळे आवच, देवेरो दोष निकळे आवच, मर्यामारो दोष निकळे आवच, हनुमानेर जर दोष वे, ऊ दोष निकळे आवच, शिवाबार दोष वे तो ऊई निकळे आवच। वा, वा। पण याडी बापेर दोष निकळेनी रे भा। निकळेनी। हा, एकणो काई लागगो याडी बापेर दोष, तो भोगे बिना लगाय, रकाडे बिना रेनी। एर सारू मनक्या दोष लगान मत लीजो, मर्यामार काई वे दोष, सात बकरा काट नाकीस निकळ जाय। निकळ जाय। हनुमानेर वे तो मस्त रोट कर नाकीस निकळ जाय, अभिषेक बणान। पण याडी बापेर काई एकणो दोष लागगो मनक्यान तो श्राप देईच नी। देईनी। याडी श्राप देईच नी। पण पेटे मार काई आत्मा पळीनी। हा। अन ओर जर झाळ लागी आपणेन, तो बाळे बिना रेनी, बाळे बिना रेनी। मारे एक भजन र, यूट्यूब पे पण भजन हो। कुण बंधायो तारो रंगला, रंगला सारे दिन हाथेरो। कुण बंधायो बंगला? हा। एन रंगला 3.5 हातेरो। वा। काचेरो जग मासेरो, पण ये याडी बापे हातेरो, ई बंगला छ अनमोलेरो, पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी रे। वा। पण ई बंगलाच कळ कोनी हमेन कळ। हॅलो। हमेन हेमला कळगो। हमेन सोमला कळगो। कळगो। पण ई बंगला कळो कोनी रे। कळो काई बंगला? हा, हा। अरे तम 60,000, 70,000, सवा सेर, 1,20,000 तम फक्त मोटरसायकल लावचो। हा। कतरा लाखेर? 1.5 लाखेर मोटरसायकल। ओन पाणी काई आयेन लगो, भुर्र कशी माई घरे माई। माई। कशी आहे ना रे? मार मोटरसायकल खराब वे जाय। खराब वे जाय करन। कतरार छ? 1.5 लाखेर। वा। पण याडी बापेर तो ई बंगला छ, कतराक लाखेर छ, केरी छ, केरी हिम्मत, किंमत केर? हा, किंमतच वेनी। किंमत वेनी। वेनी। एक किडनी जर खराब वेगी कच महाराज, तो कोई जर मोल लिदे कच तो 20 लाखेर एक किडनी वकरीच कच। कतरा लाखेर? 20 लाखेर। 20 लाखेर एक किडनी। दी किडनीर किंमत 40 लाख, तो आजी बाकीर पार्ट वेगळे। वेगळेच सुजी। वच काई मोल? वेनी। वेनी। पण येन जर आपण मस्त रकाडे, तंदुरुस्त र का रे? याडी बाप जसो एन वापर कीदे, मारो छोरा जवान वेणो, मारो छोरा तंदुरुस्त रेणो, करतानी मारी याडी जको छोरान पेटी मारी वेगो, फीको खादी। हा। खादी का फीको? फीको खादी। छोरा पेट कळडो कळडो वेगो, बोडी के, सासू के लगी बोडीन, बोडिया। हा। काई मा, मार पोतेरो पेट कळडो कळडो लागरो, तो फीको खावण लागे छे। डोकरी फीको खादी रे आपणे सारू याडी कहा, हा, कि मारो छोरान तकलीफ नी वेणु करतानी। वाह। अन ई जर छोरा परबाती सांजताणी दमेती महाराज। साधा मनक्या छू काई? म तो मास्तरेर छोरा छू बे, भाकर काई कमी, काई कमी छे? लारा पडीस महाराज। कतराक जण? अरे, आछी आछी मोटरसायकल टिकरी कोनी तो 3.5 हातेर काई किंमत छे, काई? किंमत। अरे भजन नी। याडी बापेरी ममता मोडी छ, दान करेवाळेरी कसोटी छ। मारो इसारो मन कळगो छ, दान करेवाळेरी कसोटी छ। याडी बापेरी ममता मोडी छ, दान याडी बापेरी ममता मोडी छ, दान करेवाळेरी कसोटी छ। हा, याडी बापेरी ममता मोडी छ, दान वा, वा। करेवाळेरी कसोटी छ। शाबास। जना हमारो दशरथ भिया मन जनाच के नाको। मार भाऊ की, महाराज काई, ये तांडेम तार तीन वेळा आणो को लाग, हा, पण कॅसेटे मारी भजन मत बोलेस। अशा प्रकारे बोली उभं। हा। याडी बापेर ममता मोठी छ। मोठी छ। दान करेवाळेर कसोटी छ। खावाळेर काई कळ, बळावाळेर कळ, हातपग कतराक बळरे, हातपग कतराक बळरे छ। हा। खावाळेर, टप्पू मारेवाळेर काई कळ, टप्पू मारेवाळेर काई कळ। मालम कष्ट कतराको छ। अन वो याडी बापेन जर हम तकलीफ देते विया, तो हमेन सुख मळे महाराज? मळेनी, मळेनी। बापेर पेट एकच बेटा। ओन एक छोरा हुओ, वाया कर लायो, अन एक छोरा हुओ ओन। पण बापेर आकी मायती जको आसूर धार चालू, पाणी चालू, आकी लाल चटक वेगी। वेगी, वेगी। 1.5 महिना वेगे, पण बापेन सुई धराणो छेनी मास्तर। हा, हा। याडीर दुखरो जेर वेगो, याडीर काळजू बी वेगी। वेगी। पण याडीन दवाखानो मालम छेनी। हा, हा। छोरा नेमकाशीच दुखो रे। दुखते सातो डायरेक्ट हिंगोली परभणी भरती कर नाको। हा। अन छोरान लागे 9500। भरती करन लियायो, हो। तरी बाप कोनी को, जाय दे बा। हा। ओर छोरा बोरो जीव छ क लागो, जाय दे बा। पण बापेर पेटे माई वात सपाती कोनी। कोनी। आप केणुच क लागो। हा। पण असो केणु, एन इसारो करतानी केणु क लागो। वा। पण बाप काई कीदो? छोरा दी एक मिनारो र। झोळी माई पाचवो मिना, कडक तावडो, घर्यांगेन सिमटेर रोड र। सिमटेर रोड, अन छोरान परती आयेर वेळा, अन पोतेन झोळी माईती बार काढेर वेळा। वा। दादा पोतेन काढ लिदो न सिमटेर रोडे मेल दिनो। छोरार जीव तळमळ तळमळ वेगो। अन परती ओरो बाप बरकायो, ए बा! तोन जरा गाडी छेक छाई क लागो। अरे मार छोरान काई मारी छी काई, तू दन उंदाळो छ। जना बाप के लागो, बेटा, तारो छोरान म 1च मिनिट क लागो रोडे मेलो छु। वा। तारो जीव अतरा तळमळ होच क लागो। हावनी। तो म ई तो तारो बाप छु क लागो, तू ई तो मारो बेटा वीस नी। तारो सारू क ला मारो जीव तळमळ किदोज वे नी। हा। अरे तोन पेट मारी वेगो, पिसा घरेम छेनी, लोकू घर साले तिरी दोच क लागो म। हा, व्याजेती वटाला। कपडा कोनी रा। फाटे कपडा पेरो छु, फाट धोती पेरो छु म। वा, पण वा। बेटा म तोन बचायो छु क लागो। हा। अरे याडीन आज ताव आगो क लागो, जेर वेगो वन। टायफॉइड वेगो, सुई मालम छेनी। मारा आकीम क लागो पाणी झरो तो लाल चटक आकी वेगी। मन दवाखानो मालम छेनी बेटा, हम काई गुनो कीदे। जना छोरान कळो कोनी, मार कती कती दे गलती छे। वाह। ई जना बाल बच्चान कळ जाय, ओर एवढा धनवान कोई छेनी।